चलिए जब यार नमस्ते प्रणाम। हम कवि मंधाता मनमोजी रुआ लोगन के बीच एगो कविता भेजते जौन सामाजिक कविता बा और साथ साथ हास्य भी बा। ई अपना वर्तमान युग के प्रत्येक परिवार में लगभग ई विसंगति बा। ली जा सुनी जा। ननद भौजी में पटे नाही घर घर होत लड़ाई बा। दुनू जानी के लागे कि एही में बड़ाई बा। दुनू जानी के लागे कि एही में बड़ाई बा। केहू के काम केहू के मनवा नाही भावे। भौजी कहे सौतीन ननदी मंग धोनी गरियावे। केहू के काम केहू के मनवा नाही भावे। भौजी कहे सौतीन ननदी मंग धोनी गरियावे। लड़े लो ऐसे लागे कि होत कहीं लड़ाई बा। दुनू जानी के लागे कि एही में बड़ाई बा। भौजी केहू के ननद हई नइखे उनका ज्ञान। भौजी केहू के ननद हई नइखे उनका ज्ञान। ननदी केहू के भौजी बनी देवे के चाही ध्यान। भौजी केहू के ननद हई नइखे उनका ज्ञान। ननदी केहू के भौजी बनी देवे के चाही ध्यान। अदला के बदला सबके ऊपर फिर कैसन अंगड़ाई बा। दुनू जानी के लागे कि एही में बड़ाई बा। मन धाता मन मौजी भइले देख दुनिया के रीत। मन धाता मन मौजी भइले देख दुनिया के रीत। घर घर भौजी नंदी से करेलो नाही प्रीत। घर घर भौजी ननदी से करेलो नाही प्रीत। प्रेम के भाषा आवे ना सबके में भरल कड़ाई बा। प्रेम के भाषा आवे ना सबके में भरल कड़ाई बा। दुनू जानी के लागे कि एही में बड़ाई बा। दुनू जानी के लागे कि एही में बड़ाई बा। जय हिंद जय भारत।